के छियो हो? एते काल से चिकरे छियै तऽ तू बोले नहि छियै, कहै छै के छियै हो? तू चिन्है नहि छियै के छियै? के छियो? हमे मरर छियै, मरर। मरि गेलो तऽ बोलै छ केना? हे ई लाठी देखै छियै, के लाठी में सटा देबू? कहै छौ मरर छियै, मरर। फेर कहै छै मरलो तऽ बोलै छ केना? हे गे मरलियै ने, जिंदे छियै, मरर छियै पोपीपुर के। ओ पानि में डूब के मरलो? एकरा कोई समझावा न, समझावे वाला नहीं छै कोई की ओकरा? हाँ। ओकरा समझावे वाला मरि गेलै। हे गे सुनै कम छी? की? हमे मरर छियै पोपीपुर के गे। ओ मिर्गी उठ के मरि गेलो? आहे रे बाप, हे गे कहै छौ। अच्छा ने सुन। की? बड़की माँ नहि आबै छौ? बड़की माय आबै छौ दुआर पर? तोहर बड़की छियो? हे गे बुढ़िया कहाँ छौ, बुढ़िया? कोई मरबे नहि केले तऽ केकर बड़की हेतै? आहे रे बाप। घर के गार्जियन के। हे गे घर के गार्जियन कहाँ छौ, गार्जियन? एहि गाम में गाजर नहि पड़ै छै। हे गे हमे फड़े वाला गाजर नहि कहै छियौ गे, बुढ़िया गे। अरे देखै छौ ने, रौदा कम करने छै, एहिमे उड़िया छिटतै तऽ गलि तलि जेतै। बहिर छी की? बहिर आर नहि ने छी? की कहै छौ? दादी कहाँ छौ, दादी? ओ दादी? हाँ। ओ घर में सुतल छै। ओ घरे में सुतल रहता? तू के छियो? हमे मरर छियै। ओ मरर हो? हाँ। गोर लागै ओ छै। हे गे गोर लागै छी कि चिट्टू काटै छी? हे गे, ए सबटा तऽ तहिने छी गे। एहि गाम में एहने गोर लागै छै। चिट्टुए काटि के? तब। अच्छा ठीके छै, दादी के बोला तऽ हमरा दादी से काम छै। आदि लेबो? हे गे दादी से काम छै। और आइए आप हैं प्रभु के दरबार में। आप है गुलशन कुमार जी की तरफ से शानदार 51 रुपए के पुरस्कार हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे ने सुन ना। की? दादी के बोला, कहे कि मरर जी एलो है दुआर पर। ओ दादी के? हाँ बोला, बड़की माय के। ठीके छै। हे बैठो। गे, हे गे, एहि गाम में संस्कार खराब छौ। एकरा देख, आइनी बैठे छै उल्टे कुर्सी पर। एहि गाम में एहिना बैठे छै। उल्टे कुर्सी। तब। हे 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 गे सीधा करके रख ने गे। हाँ, अबरी भेलो। बैठ। ते हे देखा, लोग साफ करे छै, लाते लके अथी करै छै। बैठो। अच्छा ठीक छै, हम बैठे छियो ने। सुन, हम बैठे छियो, जल्दी बोला, बोला जल्दी। ठीक छै, बोला दै छियो। आगे बरकी माँ कत नींद सुतबे, रंग महल में सुतबे करबे गे बरकी माँ। अगे मरा की गे माँ। अरे नहीं जरूरिया। अरे नहीं जरूरिया। गे पोती। गे दादी। की भेलो गे? गोर लागे छो तोरी दादी के। जो जो भगवान तोरा त नरको में जगह नहीं देतो। एगे जवाब दे कहिया गे? खोखी पर खोखी है यो, आहा खोखी। त टीवी धालल कोई है। तोरे धरतो, तोरे धरतो। जवाब दे कहिया? गे टीवी वाली। जो कोरिया आबे दे मोन खराब यो। त कते गेली केकरा केना छी गे? ए रे की ने नाम छिए शिवो बाबू के समधियार में छियो, ससुराल में आबे छियो। जवाब दे कहिया गे? कहे के तू बता गेली गे? कंटा कल के रोटी बनेलिए आबो बुढ़िया खा लियो। खियल कर है? खैलू नुनू खूब। खूब खेली? खूब। मानादार भलो रहना के? आबे छियो रुक पता। कहे छियो मानादार कल कर है? ना ना ना। हे गे ख्याल लेली पहले कहे छी पढ़िए के के बाद में कहे छी नहीं नहीं। रे नुनू। की भेलो? खोखी खोखी है तो बोलो। कहलियो कहलियो बढ़िया से मानादार क्या का खियल कर है? खूब निमक को निमक मुट्ठी मुट्ठी निमक। अच्छा ठीक है जी आबे। बुढ़िया न गे आज दिन चाललई नहीं मारनिया अपनो दुआ रहने। बुढ़िया ने लबरल ने अपनो दुआ रहने। सोनके महा दादी गे। अगे लखाना है छो तोरा? दादी गे। तोरा की कहै छो लखाना है छो? कने गेली गे? आय रे बा हे गे। दादी गे। हे गे ब्याह छो तोहर दादी। तू छी गे। की बात रही गे? ए गे ने आने। की बात छे? दही खूब खलियो। नहीं गे मन खराब है। जितना करे नहीं छी उतना दबाई ले छी। बोल ने तू की कहै छी गे? की कहै छी? पेट जरे छौ। नहीं गे तू बोल ने की बात छियै? ई के दलको सोना के नकमुन्नी? यहाँ पूछे ले बोले ली रहा। आगे की बात छे बोल ने। ए गे। हाँ। तू चश्मा कहिया से लगबै छी? तोरा एते बात पूछे के छौ जरूरी? लगाना है छौ गे। तोरा जरूरी की छौ बोल ने। लागे छौ कुहकै छौ बुढ़िया। आगे बोल ने। क्या ना बोले छी गे? आ जानै छी के लो यो? के? अपना द्वार पर मरल बाबा लो यो। मरल रही तो फेंक के न देलही। बोले रहे गे। बोले रहे? हाँ। के छी गे मरल जी? हाँ। की कहलकौ गे? कहलकै जो बड़की माय के बोला के लाबि दे। बड़की माय के बजा के लाबि दे। पुछली नहीं जे कोन जरूरी छौ? हमरा नहीं बतेलको। की कहलकौ? कहलकै जो दादी के बोलेने या। ठीक छै चलतै। केना जेबी? केना के जेबै? भूल के जेबै? तोरा भूल के नहीं या माल ट्रेन से ला जेबो। आ बोल माल ट्रेन पर चढ़लो कहियो? कहै छै माल ट्रेन से लए जेबै इंजन पर गे। एगो माल ट्रेन एगो जानकी एक्सप्रेस पर लए जेबो। चल जानकी से चल जेबै। जब तक चल। चले। बड़की माँ। हाँ यात्रीगण कृपया ध्यान दें, 55-5 सवारी गाड़ी जो मुरलीगंज से चलकर रामपुर तक जाती है 1 नंबर पे खड़ी है। एगे तू जाने छी जे ई गाड़ी पर हम नहीं चढ़े छी। से की भेलो? तू जब तोरा पता छौ ने सब दिना के हमरा पौधान छूट जाइए। कथी? तोरा पता नहीं छौ जे हमरा पौधान छूट जाइ छै। तू कथी लए हमरा ओहि गाड़ी पर चढ़बै लए हरान रहै? ठीक छै, बैठिके वाला पर चढ़। आ अते भागा ले गे। आगे भागा ले गे। आगे भागा ले। आगे जइबै गे तरक्की माँ। एगे तोरा लाज शरम ना होइ छौ गो ने कतऽ लेने जाइ कोन दादा रहू तोहर के? की भेलो गे? आगे देखली तू ने कतऽ लेने जा रहा है? हमरे पर चल। ठीके छै, चल तोरे पर चल जेबौ। हे गे जल्दी से चल गे यामा मैयो। चले रे अपन के दुआर। अब ने गे, हे गे अनुदीना प्रेम मैयो। आ आ एगे भागा ले जे। जाई पैके परक मैये। तू धगे कथी रे कथी रे बोले गे? मदर बाबा लग आबि फर गेली। भागला क्यों? आबि गेली गे। कहाँ छै मदर जी के? हे या। पहुंच गेली हे गे, पहुंच गेली गे। आबि। हे गे। ए देखी ने गे। हे गे, ओ मरर छै गे। आगे चौथा नहीं आना तुम कहाँ छै मदर जी के? कने गेला? हे गे हे गे मरर। ए आगे। आगे मरर जी। हाँ बड़की माय। कखनी एल हो बेटा? 2 घंटा भए गेल छौ। पेट के की देखै छी? मरर जी। पेट के की देखै छी? रोटी खा खाना के खा के एल हो ये? रोटी हाँ खा- पूरा खाना खा के लियो। मरर जी। हाँ। से कोने आए हम तोरा जरूरी लागल जे हम दरवाजा पर हो बेटा। अच्छा एक बात कह बड़की माय। हाँ बाबू। कोई ककरो द्वार पर बिना जरूरी के जाइ छै बोल? मरर जी हो। हाँ। एक बात कहिया बेटा। हाँ बोल ले। हे हो बारहा बा रिसा मरार जी पोपी पुराना दरिया मदी पोपी पुराना गरम मरार जी नहीं अइला हो हो। गेले तोरा द्वार पर। मरर जी, आइ बहुत दिन के बाद हमरा दरवाजा पे हो मरर जी। आइ इतने दिन के बीच में पोपीपुर के सर समाज को हमरा दरवाजा पर नहीं आवे रहो, लेकिन आइ कोनो तोरा जरूरी लागल त हमरा दरवाजा आयल होए। अच्छा एक बात कह बड़की माय। हाँ बेटा। तोहर बेटा ज्योति महाराज जे रहो 12 बरस के लिए वनवास जे गेल रहो, उ लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी एक बात कहै छी बेटा। हाँ बोल ना। संसार के सब बात पूछहो लेकिन बेटा के बारे में नहीं पूछहो मरर। अरे वाह, जय खातिर हम लिए वो बात नहीं पूछबे, कहै छी संसार के सब मरर बात। जी। हाँ। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में मनकुश कुमार, घर मझोल, थाना छातापुर, जिला सुपौल के रहने वाले हैं। नाना का नाम है रविंद्र मंडल, वार्ड नंबर 3, रामपुर तिलक। और शानदार प्रभु के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए के पुरस्कार भेजे हैं। 51 रुपए के दान है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बड़की माय। हाँ बेटा। बेटा एलो कि नहीं एलो तू ई बता। मरर जी कथी ले बिसरल सोग आद पारे ले आबि गेल हो बेटा। अगर हमर पुतहु जानते तो पुतहु हमर कपार फोड़ के मर जेते बेटा। हे गे बड़की माय। हाँ बाबू। देख लही पोपीपुर नगर के बड़की माय। हाँ बेटा। हित मन समाज मरर मंजन सब तोरा द्वार पर आबि के बैठल छौ। से की बात छे बेटा? वह तो पूछे छु बेटा एलो कि नहीं एलो? मरर जी हो जय गाम गेले जय बन गेले हमर बेटा। बेटा कोई समाद नहीं, कोई खबर नहीं। कोई खबर नहीं दलको तो कोनो न कोनो कोई तो कुछ न कुछ ओकरा बेटा के बारे में कहने है तो। बेटा के कहते हमरा? नहीं कहलकौ। क्यों नहीं कहलकै बाबू? बड़की में हमरा आर के चिन्है छी कि ऐना बोल रहलै है? नहीं बेटा जरूर चिन्है छियौ, तोरा दुनू के चिन्है छियौ। चिन्है छी ना? हाँ मरर जी। हम ही दुनू बाप बेटा आयल जो जे दिन की तोहर बेटा ज्योति महाराज के हे गे बड़की माय। हाँ बेटा। तोरा देखै छियै तऽ हमरा माया आबैया। बात ठीक कहै छौ बेटा। बड़की माय जै समय में तोहर बेटा जाय रहो ने। हाँ बाबू। तू जे समाज के खोजे रही तो वही समाज के रूप में हम ही दू गोरा आयल दियो, दुनू बापे बेटा छी। हाँ तू दुनू बापे बेटा छो हो बेटा। अच्छा छियै ने? हाँ बाबू। बड़की माय ओहि दिन एलियो तू अपन बेटा के हमरा मिला जुला दलही, बेटा के तू आशीष भी दली, दलही कि नहीं दलही? हाँ बेटा जरूर दलिए बाबू। अच्छा बेटा के की कहली जे बेटा दिल में धैर्य रख के दुआ आशीष दे दे छियो, दलही न गए? हाँ बाबू। अच्छा ओहि के बाद तोरा से तोहर बेटा आशीर्वाद ला के चलि गेलो, चलि गेलो ने? जरूर चलि गेलै बेटा। बड़की माय आइ कते दिन भेलो गेला जानै छी? बता त कते दिन भेलो? मरर जी बता देता बुढ़िया। सुनो ने बता दे। एते त हमरा याद नहीं है बेटा। हाँ। त एगो अनुभव कही ने कते दिन भेलो? अहिने बेटा 10-11 साल भेल हेतै बाबू। ए मरर के हमें कहे रहिए कि बुढ़िया नहीं मानता। हे गे तू केना जोड़े छी कि 10-11 साल भेलै? हे हो मरर जी। हाँ। जै दिन से हमर बेटा बन के लिख गेले मरर जी, एक एक दिन के लिख के धर्म के गहवर हे ना सुनी। हे गे, ए हो। अच्छा बड़की माँ ए सभा में हम जब प्रूव कए देबो जे सच में तोहर बेटा के 12 बरस भेलो तो हमरा सबके बात मान भी ने। आय? न बेटा हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतलै है। अच्छा सुन नहीं भेलै त हमें जब कह जब तोरा विश्वास दिला देबो त मान जेबी ने गे? बाबू संसार के लोग जे कहते हम मान जेबै। अच्छा ए हो अपना के गेला अइला कते दिन भेलै? एकरे ना पूछबै पहला। अच्छा कते दिन भेलै गे? कते दिन भेलै? तोरा कहै छौ ने हमरा ओते आब ख्याल नहीं रहैया। तैयो एगो बताही ने हमरा गेला कते कहलियौ दिन? ने तोरा 10-11 साल भेल हेतौ। ए हेने सुनी अगर एको गो बात अथी डरिया निकालबी त ई लाठी देख लई। मरर जी तू की लाठी देखाबै छौ? लाठी त हमरा भगवान देखेने छै महाराज। सुनही बड़की माय। हाँ बेटा। देखी एना उठ पटांग नहीं बाजे। आइ तोरा बेटा के गेला 12 बरस भए रहल है, कते दिन भेलो? कहै छौ 12 बरस भए गेलै। 12 बरस। बड़की माय जय आदमी के घर से निकलला 12 बरस भए जाइए, 12 बरस से ज्यादा भए जाय छै, ओकर नाम से कुष्ठ के कुष्ठोत्तर बना के ओकरा दाह संस्कार कए के क्रियाक्रम कए देल जाय छै। बेटा ई काम हमरा से पार नहीं लागतो बाबू। तोरा शक नहीं लागते तब ककरा शक लागते? ऐसा भला हमरा संस्कार क्या दी हो बेटा, लेकिन बेटा के बारे में ई बात नहीं बोली हो। हे गे हाँ तोरो संस्कार हेतै जे दिन तू मर जेबी त दिन तक काइए देबै, लेकिन आइ जे नहीं छै ओकर संस्कार कर। नहीं बेटा, बेटा के बात नहीं हम कह सकै छियै। बेटा के बात नहीं कह ए सकै। हो मरर जी। हाँ जय दिन हमर बेटा धनराजुआ के पंजियार बनले रहे बाबू। हाँ बड़ेला चर में बेटा बन से कोयली पकड़ के लाभ लकै रहे। अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहती मरर जी तो हमरा जरूर कह देती गे माँ हम इस संसार में नहीं छियो। मरल लोग कहो सब। हे गे हो मरर जी। सुन की कहली कोयली कहलकै? बन से कोयली पकड़ के लाभ लकै रहे हमर बेटा। ए हो तोहो सुनिह, हमें अगर कोनो डेढ़ भर बात बोलबे तो हमरा रोक दिह। सुन बड़की माय, जै समय में तोहर बेटा केंदली के जाय रहो कोढ़िया कुष्ठ के बीमारी रहो कि नहीं रहो से कह? हाँ बेटा जरूर रहे बाबू। एक बड़की माय कोढ़िया शरीर ला के तोहर बेटा केंदली के नहीं गेलो। सुनी ध्यान से। हम सुनै छियै बेटा। केंदली जाए के डर से तोहर बेटा या त गंगा में झोंप दे के डूब गेलो या ने त कोनो बाग चार कोनो जंगल में मोर हरा गेलो। हे गे मां गे हे गे मैयो मन लगे। एक मनली है मरा रखे रे। एक पा पा ए, हाँ बेटा बात मानभी कि नहीं मानभी? मरर जी। और की कहली बर के मने मानभी? एहि बात के हम माने ले तैयार नहीं छियै बेटा। सुनही कहै छी। तोरा हम कहै छियै ने। अभी तू कहली कि हमरा कोयली कहतिये, ध्यान से सुन। आइ तोरा कहै छियै ने बेटा। एको गो बात नहीं मान रहल छी, सुनभी कि नहीं सुनभी से हे, कह। एने सुना, तू की कहली कि बन के कोयली पकड़ के लाभ लके रहे? हाँ बेटा। वएह न कहै छियौ। जै दिन से हमर बेटा बन के लिख गेले बाबू, ओहि दिन से पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। हे हो बाबू। आइ की बोले छौ कोयली? आइ सवेरे सवेरे जब धर्म के गहबर पर जाइ छियै। हाँ हमरा धर्म के गहबर पर बैस के कोयली बोले रहे। हे हो नचिए हो नच कैसे खैला कई। हे हो नचिए नच कैसे खैला कई। हमें नहीं मानबो उ बात के। दुलारा बास खैला कई भगतियो आरिये हो ना। एक हाँ नाही मानबौ। एक हाँ नाही मानबौ। हम माता मानबौ के तोहरो बचान गे हैया। हे हो भोरे बोले हो कोयलिया। हे हो भोरे बोले हो कोयलिया। मारा जी बोले हो रसोगा। तेरा हो ए, एके, कोयली के बात सुन लेली हमरा आर के कहै छी। आ आब देखी तोरा हम तोरा गर्व के बात बताबै छी। जे बेटा के 9 महीना गर्भ में राख ली आ 6 दिन सोरी साइज के साड़ी के सरा देली से बेटा तोरा ई बुढ़ारी अवस्था में भेबे न केलो से बेटा तोरा छोड़ के केंदली मरे ले चल गेलो आ ये तू कोयली पर विश्वास करे छै। मरर जी कथी ले बड़ बिसरल सोगात पारे रे हो बेटा। आई कोली के आवाज सुन के आशा है ये हे कि गे। हमर बेटा इस संसार में जिंदा फेर है। तू कोयली के नाम ले छी, कोयली पर कोई विश्वास नहीं। चलू पुरस्कार को अबै और अहाँ छियै आयुष कुमार, आयुष कुमार बाबू घर कबैया थाना बांसी जिला अररिया। आ नाना जी छियै रविन मंडल घर रामपुर तिलक वार्ड नंबर 3 के निवासी छियै। हिनकर तरफ से प्रभु के दरबार में 51 रुपए के पुरस्कार एलखिन ये। ए बाबू के परमात्मा के ओर से धन और दौलत के अपार होते आ घर में विद्या के भंडार होते। जय हो दाना दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय। बड़की माय। हाँ हे गे बेटा। बड़की माय। हाँ बाबू। अच्छा एगो बात बता, घर के मालिक तू ही छी कि और कोई छो? बेटा घर के मालिक हम छियै बाबू, लेकिन एक बात छै हमरा घर में पुतोहुओ छै बेटा। ए हो। हाँ। पुतोह के की करबा ओकरो पूछ लेबा। हेने सुन, अच्छा मालिक तू छै कि तोहर पुतोह छियो? बेटा मालिक तऽ हम छियै बेटा, लेकिन कोनो भी काज करै छियै तऽ पुतोहुओ से बुझ समझ लै छियै बाबू। तऽ ठीके छै, पुतोह के बोला बुझ समझ के तब कह। मरर जी तोहरा पुतोहुओ के नहीं ने देखलहो ये? ना पुतोह के तऽ ठीके ने देखलियो। ठीक छै बैसो हमरा दरवाजा पर, हम अपना पुतोह के बजा लै छियै बाबू। ठीक छै बोला। पुतोहुओ के देख लियो बेटा। और अच्छा, आइए ठीक छै, आप बोला। हैं हीरा लाल मंडल जी के बेटा सौरभ एवं शिवम कुमार, इनकी तरफ से शानदार 52 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो। उनके समस्त परिवार की जय हो। हेलो जल्दी से आबू, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो।